दूध तो ही दूध दे थे वो चल 50 बोला मुँह था फल मुतला अरे ठीक से खियाव पेट भर नो अल्लाह था पेट भर खियाव ए फिर तू भैया ए हम बता दे थे हाँ तिंतुआ तो माई बात तली माता ए ऊ हमाल बिया था तले बा हाँ कटले तो बिया हाय फेतु तो भाई तो हाल भाई हाँ हाय 45 थाल के ठठाए दमानी अब हम तक हमल हाले हल्दी नहीं लदल इतनी माँ का तिंतुआ तमाई हमाल बिया ततले बा ओकले खानदान में ओकले लइका ते हाले हल्दी नहीं लगे दलदाई ये हमाल भेट न प्रतिज्ञा है। हाँ बुआ जी अरे ना ही कहाँ बियाह हबे तय भइल ह अरे हई फेकुआ जौन बाटे जब ले गांव में रही तब ले बियाह ना होखे दी काली माई करती कि ऊ लौट जाइत अपना बहिन के बियाह एकरा भाई से ना होखे दिहनी न तब से ही हमरा पीछे पड़ गइल बाटे जब ले गांव में रही तब ले केहू के भलाई ना होखे दी एकरा के तो कुछ करही के पड़ी जब तक दियब तिंतुआ के हाले हल्दी नहीं लगे दे मली जाए थाला ललवा मली एकदम हाँ उता कैसन हल्ला करतनी जा ए फेकू बाबू ने बोले खिसियाइल रानी का नहीं तातली तोला आलती उताली ए ढेला बबुआ काहे रोरा ढेले बबुआ रोरा खाती खुश खबर ता तू कबली हमें ललुआ लखले बातू आज तक हमार बियाह नहीं हमले हाले हल्दी नहीं दल अरे अब लाग जाई काहे हमले बियाह भइल ए फेकू बाबू चुकवाई हमले बियाह भइल त हमर मेरा होत लोसी बता दे तो लइते होते अरे फेकू बाबू ना रस मत ला हम देखा तनी तरह के रस मत ला बतियो सुनो बतिया ना सुने बतिया का सुने अरे कुछो करबू सांप डसबे नु करी दोसर का करी फूल बरसाई ए भैया हम तलत गइली हमले ठाठक लइकन तले बत्ता बला हो गइले हम तलत गइली त मेरा आलू लगे तू तक नहीं तार बगीचा ठीक चलत नु हमनी के बगीचा पर सोचलू है तनी को अरे हिक त सोच के आइनी ह ना सोचले बारू रोक सुले रोक हां तनी सुन लिहल जाओ बतिया हमार हां बगीचा हमार बहिनिया ना हां ढेला बबुआ के पसंद कर ले बिया आ उ तैयार बिया शादी करे खातिर हां रे ते चल तो काहे आत ना बैठी कटल छ रे उ तो देख अपन रहनिया यहाँ के सुधारत नहीं खी कहीं नजर मार लेबे के बेटे तो का हो यही खातिर ना हम बहिन के बियाह ना करे देत रहनी है जा लेकिन मर गिर है हम लाए हैं तूफान से किश्ती निकाल के इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के भारत माता दी जय भारत माता दी जय कोई कोनो समझौता ना हुई जब समय रहे